त हाणे असां वीडियो टैग खे इस्तेमालु कंदासीं। त अगरि असांखे पंहिंजी वेबसाइट में या क्लाइंट जी वेबसाइट में कंहिं बि जॻह ते वीडियो एड करिणो आहे, मिसाल को क्लाइंट तव्हांखे अहिड़ी वेबसाइट चए थो ठाहिण जे लाइ जंहिंमें हू का सर्विस प्रोवाइड कंदो आहे ऐं तव्हांखे चए थो उहो मुंहिंजो सर्विस वारो जेको आहे वीडियो आहे उहो तव्हांखे वेबसाइट ते शो करिणो आहे, त मां कमु कीअं कंदो आहियां ऐं मुंहिंजी ऑफ़िस कीअं आहे, मुंहिंजो वर्क कीअं हूंदो आहे, त उहो तव्हांखे वीडियो लॻाइणो आहे। या मिसाल ॿिए कंहिं क़िस्म सां कहिड़ी बि जॻह ते तव्हांखे वीडियो खपी सघे थो, तव्हां उहो कीअं लॻाईंदव। जीअं अक्सर असां ॾिसंदा आहियूं त कंहिं वेबसाइट ते का शइ न्यू लॉन्च कई वेंदी आहे, का फंक्शनलिटी न्यू लॉन्च कई वेंदी आहे, त उनखे वीडियो जी सूरत में सेखारियो वेंदो आहे त हीअ फंक्शनलिटी असांजी वेबसाइट में कीअं यूज़ करे सघो था। मिसाल तौरु उहो प्रीव्यू ॾींदा आहिनि, ठीकु आहे न। त अचो त असां पंहिंजे टॉपिक ते अचूं ऐं पंहिंजो वीडियो पंहिंजी वेबसाइट में HTML में लॻाइणु सिखूं। त सभ खां पहिरियों हलंदासीं पंहिंजे ब्राउज़र जी तरफ़ ऐं कोड एडिटर जेको आहे पंहिंजो उहो ओपन कंदासीं। कोड एडिटर असांजो खुली वियो ऐं हाणे असां जेको टैग लिखंदासीं पंहिंजो हिते उहो आहे वीडियो टैग। वीडियो टैग खे लिखण जे लाइ वीडियो ई लिखंदासीं, वीडियो हिनखे क्लोज़ कयुमि ऐं हिते वीडियो टैग खे क्लोज़िंग वारो बि टैग ॾेई था छॾियूं HTML जो, त हीअ असांजो अची वियो। त सेम ॻाल्हि रही, का शइ नज़र कान पई अचे, इमेज वांगुरु अंदरि ईंदासीं, एट्रीब्यूट यूज़ कंदासीं। एट्रीब्यूट कहिड़ो इमेज में यूज़ कयो पाण, SCR या SRC जेको हुयो, SRC ठीकु आहे। SRC लिखियो, पंहिंजो मार्क्स ॾिनूं, ठीकु आहे। उनखां बाद में असां जेको वीडियो जो सोर्स आहे, जिते असांजो वीडियो पियो आहे, जेको असांखे वीडियो शो कराइणो आहे, उहो असां हिते ॾींदासीं हिन मार्क्स जे अंदरि, ठीकु आहे। हाणे वीडियो जे लाइ मां हिकिड़ी वेबसाइट यूज़ थो कयां जिथां मां वीडियो खणंदुमि। उहा वेबसाइट हीअ आहे, मां हिते ईंदुमि, कॉपी लिंक कंदुमि, तव्हांखे वीडियो जी लिंक मिली वेंदी डिस्क्रिप्शन बॉक्स, कॉमेंट बॉक्स, फेसबुक ते ऐं ग्रुप्स में बि। मां हिते पंहिंजी लिंक पेस्ट कई ऐं हेठि ईंदासीं, इहा असांजी वीडियो अची चुकी आहे, पर इहा हले कान पई। हाणे छो न पई हले, ख़ाली असां वीडियो खे सोर्स करे घुरायो आहे, उनखे रन करण जे लाइ त का शइ लॻाइणी पवंदी न। त उन जे लाइ असांखे हिकिड़ो ॿियो एट्रीब्यूट आहे जेको असां लिखंदासीं हिते हिन मार्क्स जे ॿाहिरां, जेके मार्क ठहियल आहिनि न मार्क्स, इन्हनि जे ॿाहिरां उहो असां हिते लिखंदासीं। उन नालो आहे CONTROL, कंट्रोल्स, मतिलबु असांखे वीडियो में अंदरि कंट्रोल्स खपनि। हाणे वीडियो असांजो ॾिसो था, हीअ निशान जेके आहिनि न, फुल स्क्रीन, डाउनलोड, स्पीकर, वॉइस वारो, प्ले पाज़ वारो, इहो हिन जी मदद सां आया आहिनि। हिनखे अगरि मां कट कंदुमि न, कट, हीअ तव्हां ॾिसंदा हूंदव, इहे ऑप्शन्स गुम थी चुका आहिनि ऐं वरी मां हिनखे पेस्ट कयुमि, हीअ असांजो अची चुको आहे। असां एट्रीब्यूट हिकिड़ो यूज़ कयो SRC जेको सोर्स घुराइण जे लाइ, ॿियो आहे कंट्रोल्स जेको असांखे कंट्रोल ॾियण जे लाइ, ऐं हिकिड़ो ॿियो एट्रीब्यूट लिखंदासीं MUTED, म्यूटेड। छा थी वियो, स्पीकर जेको आहे न ऑफ थी वियो। असां चऊं था असांजे क्लाइंट जी रिक्वायरमेंट आहे, जॾहिं बि असांजी वेबसाइट लोड थिए, जेको वीडियो जेको वॉइस आहे न उहो हमेशह क्लोज़ रहे, त असां उहो म्यूटेड वारो एट्रीब्यूट हिते यूज़ कंदासीं। त मां हिकिड़ो चकर अञा पंहिंजी वेबसाइट खे नंढो कयां त जीअं फुल स्क्रीन ते असांखे वीडियो नज़र अचे। त हीअ ॾिसो था, हीअ असांजो म्यूटेड आहे। अगरि मां हिनखे रन कंदुमि न, हिन जो वॉइस बंदि हूंदो। ऐं ॿी शइ, क्लाइंट चवे थो जॾहिं वेबसाइट खुले त वीडियो जेको आहे न ऑटोमेटिक हले, असांजो क्लिक न करिणो पए। उन जे लाइ असांखे एट्रीब्यूट कहिड़ो आहे, ऑटो प्ले। ॾिसो, ऑटो प्ले ऑटोमेटिक थी वियो। मां प्ले वारे बटण ते क्लिक ई कान कयुमि। हलो, ऑटो प्ले खे खणी कढियूं था, मसइलो न आहे। हिनखे कंदुमि मां कट, हाणे ॾिसो नथो हले। छो नथो हले, ऑटो प्ले ख़तमु थी वियो। हाणे मां वरी ऑटो प्ले वरी रखांसि थो, मसइलो ई न आहे। अचे ऑटो प्ले रखियुमि, या ऑटोमेटिक हली पियो। अहिड़े तरीक़े सां एट्रीब्यूट्स यूज़ कया वेंदा आहिनि। केॾी बहितरीनु टॉपिक ही, मूंखे सम्झाइण में तमामु घणी ख़ुशी पई थिए।
त हीअ बहितरीनु टॉपिक इंशाल्लाह कोशिशि हूंदी तव्हां सभिनी खे सम्झ में अची वेंदी। ऐं सेम तरीक़े सां पाण हिनमहिल हिते असां विड्थ हाइट उहा बि ॾेई सघूं था, जेकी असां पाण इमेज वारे टैग में ॾिठी हुई। त चलो हुनखे बि ॾिसी था वठूं। सिलेक्टर ॾींदासीं वीडियो ऐं पंहिंजो हिते सिम्बल्स अची वियूं ब्रैकेट्स वारियूं। हाणे चवंदा हूंदव त हिते मां स्पेस बि ॾियां पियो पोइ बि लोड पियो करे हिते माना वराए पियो हले। त इहो छाजे करे, छो जो हीअ जेको कोड एडिटर ठहियलु आहे न उन में इहा फंक्शनैलिटी विधियलु आहे त अगरि हिन में असां हिकिड़ो स्पेस बि ॾियूं न त सॼो जेको कोड आहे न उहो रन करे त उन रन में असांजो हीअ वीडियो बि रन पियो थी वञे। 15 सेकेंड जो वीडियो तकिड़ो ख़तम बि थी वियो। हाणे असां वीडियो में अंदरि ईंदासीं भई टॉपिक जे त विड्थ ऐं पंहिंजो जेको असां विड्थ ॾियणु चाहियूं 80% थो ॾियां मां पंहिंजो विड्थ 80%। नई शइ परसेंटेज थो यूज़ कयां मां, मैथ थी हले छा न। 80% जो मतिलबु आहे त स्क्रीन जेकी आहे न हिन कुंड खां वठी हिन कुंड ताईं 100% आहे ऐं वीडियो जेको आहे न 80% वलारे स्क्रीन जो मतिलबु हीअ जेको स्पेस बक़ाया आहे न इहो पंहिंजो 20% आहे बचियलु। अगरि मां हिते 90 लिखां त पोइ छा थींदो, पोइ हीअ जेको बचियो न हितां वारो इहो बचियो 10%। त हलो ईअं बि कया था ॾिसूं त अलाइन था कयूं आइटम -ALIGN अलाइन। इहो वरी छा आहे ॾिसूं था फ़र्क़ु न पियो। त इहे ॿई शयूं यूज़ कान पियूं थियनि हिन ते। त हाणे असां ॾिसंदासीं पंहिंजो त इहे कीअं थींदियूं। हुन जे लाइ असां नेक्स्ट क्लास में डिव टैग जो यूज़ कंदासीं, जेको असां पोयनि क्लासनि में हिकु ॿ चकर डिस्कस बि कयो हो। मां तव्हांखे इहो लफ़्ज़ ॿुधायो बि हुयो। त इनशाला नेक्स्ट क्लास में डिव टैग खे ॾिसंदासीं ऐं उनजी फंक्शनैलिटी यूज़ करे असां वीडियो खे सेंटर में बि आणे सघूं था। त वधूं था अॻिते नेक्स्ट क्लास में।